बुलेटिन के आगाज में आपको कराची के मौसम से आगाह करेंगे। शहर कायद में बादल छलक पड़े, मुख्तलिफ इलाकों में बारिश से फजा धुल गई। न्यू कराची, सरजानी, बल्दिया साइट एरिया, नाजिमाबाद में बूंदाबांदी हुई। बहादुराबाद PCSH, मोहम्मद अली सोसाइटी और एतराफ में भी हल्की बारिश। सदर, क्लिफ्टन, डिफेंस और एतराफ के इलाकों में बादल बरसे। शहर कायद में बादल छलक पड़े, मुख्तलिफ इलाकों में बारिश से फिजा धुल गई। मजीद तफसील जानेंगे अपने नुमाइंदे आफ्ताब खान से। आफ्ताब, बताइएगा अब तक किन किन इलाकों में कितनी बारिश रिकॉर्ड की गई? जी देखिए, अभी मिलीमीटर में तो कोई इस हवाले से जारी नहीं किया महकमा मौसमियात में। अलबत्ता जो है इस वक्त शहर के मुख्तलिफ इलाकों में हल्की बारिश, फुहार और बूंदाबांदी का सिलसिला जारी है और ये इसी सिस्टम का शाखसाना है जो कि बलूचिस्तान के रास्ते जो पाकिस्तान में दाखिल हो रहा है बतदरीज। और उसके नतीजे में महकमा मौसमियात ने जो है वो आज कराची में सिर्फ जुज़वी अबर आलूद मतले की पेशगोई की थी, लेकिन हमने देखा कि सुबह से ये सिलसिला शुरू हो चुका है और मज़ाफ़ाती इलाकों के बाद ये सिस्टम जो पासिंग शावर है जो कराची के ऊपर से गुजर रहे हैं, इसने मुख्तलिफ इलाकों में जिसमें सरजानी है, औरंगी टाउन है, मेट्रोवेल है, बल्दिया है, इसके अलावा जो है क्लिफ्टन DHA समेत नाज़िमाबाद, इन इलाकों में जो है वो हल्की कहीं पे फुहार और बूंदाबांदी का सिलसिला जारी है। और आज अब से थोड़ी देर पहले अर्ली वार्निंग सेंटर ने जो पेशगोई जारी की है उसके मुताबिक तेज हवाएं चलने का भी इम्कान है कराची में दिन भर। और इसके साथ साथ जो है वो तेज बारिशों की अलबत्ता जो है पेशगोई नहीं की गई है। तो मौसम बहुत खुशगवार हो गया कराची में इस मगरबी सिस्टम के असरात की वजह से। जी बहुत शुक्रिया आफ्ताब खान। बलूचिस्तान में भी बारिशों का नया स्पेल दाखिल। साहिली और जनूबी इलाकों में बारिशें जारी, जल थल एक हो गया। गवादर, उरमाड़ा, जियोनी, पसनी, अमरान और पंजगोर में बादल बरसे। बारिशों का सिलसिला 72 घंटे तक जारी रहने का इम्कान। बारिशों के बायस फ्लैश फ्लडिंग का खतरा पैदा हो गया। मुख्तलिफ इलाकों में बर्फबारी की भी पेशगोई कर दी गई। पंजाब में कल से 14 मार्च तक बादल बरसेंगे। PDMA ने अलर्ट जारी कर दिया है। आपको बताएं कि बलूचिस्तान में भी बारिशों का नया स्पेल दाखिल। साहिली और जनूबी इलाकों में बारिशें जारी, जल थल एक हो गया। गवादर, ओमाड़ा, जियोनी, फेसनी, आवारान और पंजकोर में भी बादल बरसे। बारिशों का सिलसिला 72 घंटे तक जारी रहने का इम्कान है। बारिशों के बायस फ्लैश फ्लडिंग का खतरा पैदा हो गया। मुख्तलिफ इलाकों में बर्फबारी की भी पेशगोई कर दी गई। पंजाब में कल से 14 मार्च तक बादल बरसेंगे। PDMA ने अलर्ट जारी कर दिया। वेलकम बैक। अब आपको बताएं, पेशावर में बोट बाजार के करीब धमाका, 2 दहशतगर्द हलाक, 1 दहशतगर्द जख्मी हालत में गिरफ्तार। हलाक और जख्मी होने वाले दहशतगर्द हैं, शनाख्त हो गई। तफसील क्या है जानेंगे अपने नुमाइंदे एहतशाम खान से। एहतशाम, बताइएगा क्या टारगेट था, तहकीकात की जा रही हैं, क्या मालूमात मिल सकी? देखिए, आज जो ये सुबह वाकया पेश आया था नासिर बाग रोड पे, जो अभी तफ्तीशी टीमें हैं उन्होंने इब्तिदाई तहकीकात मुकम्मल की हैं, जिसमें बताया गया है कि मजमूई तौर पर 3 मुबैना दहशतगर्द थे जो कि एक मोटरसाइकिल के ऊपर नासिर बाग के इलाके से पेशावर की तरफ आ रहे थे। ताहम रास्ते में ही वो अपने टारगेट पर पहुंचने से पहले ही जो बारूद ला रहे थे वही बारूद जो है वो वहां पे फटा है और उसके नतीजे में ये वाकया पेश आया है। बताया जा रहा है कि 2 जो दहशतगर्द थे वो इस वाकये में हलाक हो चुके हैं, जबकि एक दहशतगर्द जो है उसकी उम्र के बारे में बताया जा रहा है 28 से 30 साल है। उसको जख्मी हालत में पुलिस ने गिरफ्तार कर लिया है और अस्पताल मुंतकिल उसे कर दिया गया है। यही बताया जा रहा है कि जो 2 दहशतगर्द हलाक हुए हैं उनका एक का ताल्लुक एक कबायली इलाके से बताया जा रहा है, जबकि जो दूसरा दहशतगर्द हलाक है उसकी शनाख्त अभी तक नहीं हो सकी है। जबकि जो जख्मी हालत में दहशतगर्द गिरफ्तार किया गया है उसके बारे में भी बताया जा रहा है कि उसका ताल्लुक भी पेशावर से ही है। जबकि इस तमाम तर वाकये में मजमूई तौर पर 5 किलोग्राम बारूदी मवाद जो है वो इस्तेमाल किया गया है। जो तहकीकाती टीमें हैं उनको जो तीनों दहशतगर्द थे उनसे मोबाइल और दीगर जो सामान है वो भी उनसे बरामद किया गया है और वो तफ्तीशी टीमों ने तहवील में ले लिए हैं। जो फ्रांसिक शवाहिद हैं वो भी इकट्ठे किए जा रहे हैं, जबकि जो दहशतगर्दों के पास जो मोबाइल फोन से उनसे डाटा वगैरह सेलुलर डाटा इकट्ठा किया जा रहा है और उसके ऊपर मजीद काम भी किया जाएगा
تاہم جو ابتدائی معلومات ہیں ان کے مطابق یہ تینوں دہشت گرد جو تھے وہ ناصر باغ روڈ سے پشاور کی طرف آ رہے تحقیقات تھے. کی جا رہی ہیں. احتشام خان بہت شکریہ اپڈیٹ کرنے کے لیے. پشاور میں بورڈ بازار کے قریب دھماکہ, وزیر اعظم شہباز شریف کی جانب سے دھماکے کی شدید الفاظ میں مذمت کی گئی اور وزیر اعلیٰ KPK کی جانب سے بھی اس دھماکے کی شدید مذمت کی گئی. اب آپ کو بتائیں, چینی صدر کی آصف علی زرداری کو صدر منتخب ہونے پر مبارکباد دی گئی. شی جن پنگ نے اپنے پیغام میں کہا کہ مختلف شعبوں میں عملی تعاون بڑھانے کے لیے آصف زرداری کے ساتھ مل کر کام کرنے کو تیار ہیں. دونوں ممالک اچھے دوست اور اچھے شراکت دار ہیں. پاک چین آہنی دوستی تاریخ کا انتخاب اور عوام کا قیمتی خزانہ ہے. انہوں نے مزید کہا کہ دونوں ممالک نے حالیہ برسوں میں قریبی اعلیٰ سطحی تبادلے کو برقرار رکھا. پاک چین اقتصادی راہداری کی تعمیر میں نتیجہ خیز نتائج حاصل کیے. چینی صدر کی آصف زرداری کو صدر منتخب ہونے پر مبارکباد. چینی صدر شی جن پنگ نے اپنے پیغام میں کہا مختلف شعبوں میں عملی تعاون بڑھانے کے لیے آصف زرداری کے ساتھ مل کر کام کرنے کو تیار ہیں. ایوان صدر کو نیا مکین مل گیا. نومنتخب صدر مملکت آصف زرداری آج حلف اٹھائیں گے. چیف جسٹس قاضی فائز عیسیٰ صدر سے حلف لیں گے. ایوان صدر میں تقریب کی تیاریاں مکمل. وزیر اعظم شہباز شریف, مسلح افواج کے سربراہان شرکت کریں گے. چاروں صوبوں کے گورنرز اور وزرائے اعلیٰ بھی مدعو. آصف علی زرداری 411 الیکٹورل ووٹ لے کر دوسری مرتبہ صدر منتخب ہوئے. سنی اتحاد کونسل کے حمایت یافتہ محمود خان اچکزئی 181 ووٹ لے سکے. ایوان صدر کو نیا مکین مل گیا. آصف علی زرداری آج ملک کی تاریخ کے 14ویں صدر کی حیثیت سے حلف اٹھائیں گے. ایوان صدر میں سپہر 4 بجے خصوصی تقریب کے انتظامات مکمل کر لیے گئے ہیں. چیف جسٹس پاکستان قاضی فائز عیسیٰ نومنتخب صدر سے حلف لیں گے. تقریب میں وزیر اعظم شہباز شریف, مسلح افواج کے سربراہان, چاروں صوبوں کے گورنرز اور وزرائے اعلیٰ بھی مدعو ہیں. آصف علی زرداری 255. آصف علی زرداری ہفتے کے روز صدارتی الیکشن میں 411 ووٹ لے کر دوسری مرتبہ صدر منتخب ہوئے. ان کے مد مقابل سنی اتحاد کونسل کے حمایت یافتہ محمود خان اچکزئی نے 181 ووٹ حاصل کیے. صدارتی الیکشن کے نتائج آنے کے بعد پیپلز پارٹی کے جیالوں نے شہر اقتدار سمیت چاروں صوبوں میں جشن منایا. اس موقع پر مٹھائیاں تقسیم کی گئیں اور آتش بازی کا مظاہرہ کیا گیا. JUIF, جماعت اسلامی, GDA اور BNP عوامی نے صدارتی الیکشن کا بائیکاٹ کرتے ہوئے ووٹنگ میں حصہ نہیں لیا تھا. خالد محمود, ایکسپریس نیوز, اسلام آباد. رمضان المبارک سے پہلے مہنگائی کا سیلاب آ گیا. خیبر سے کراچی تک قیمتیں قابو سے باہر. پشاور میں پیاز کی ٹرپل سینچری, قیمت 300 سے تجاوز کر گئی. ٹماٹر 150 لہسن 540 تک پہنچ گیا. سبز مرچ کی بڑھتی قیمت شہریوں کی آنکھوں میں آنسو لے آئی. مختلف شہروں میں 280 سے 300 روپے تک بکنے لگی. پھلوں کی قیمتیں آسمان سے باتیں کرنے لگی ہیں. رمضان المبارک سے پہلے مہنگائی کا سیلاب آ گیا. خیبر سے کراچی تک قیمتیں قابو سے باہر. پشاور میں پیاز کی ٹرپل سینچری, قیمت 300 سے تجاوز کر گئی. ٹماٹر 150, لہسن 540 تک پہنچ گیا. اسی بارے میں مزید تفصیل جانیں گے اپنے نمائندے افضال طالب سے. افضال, بتائیے گا لاہور میں کیا صورتحال ہے؟ جی بالکل, رمضان مبارک کے قریب آتے ہی سبزیوں, پھلوں اور گوشت کی قیمت میں بے پناہ اضافہ ہو گیا, جس کی وجہ سے شہری خاصے پریشان دکھائی دے رہے ہیں, جبکہ گرام فروشی کا سلسلے میں نے ان کی پریشانی میں مزید اضافہ کر دیا ہے. حکومت پنجاب کی جانب سے گرام فروشی اور مہنگائی کو کنٹرول کرنے کے حوالے سے واضح احکامات جاری کیے گئے ہیں. نئی انتظامیہ کی طرف سے پرائز کنٹرول میجسٹریٹس جو ہیں وہ گرام فروشی کے خلاف کارروائی میں گو کے مصروف ہے, لیکن اس کے باوجود دکاندار اپنی منمانیاں کرتے دکھائی دے رہے ہیں. ہم بات کریں جو ہے وہ آلو کی, تو آلو کی قیمت میں 10 روپے کلو اضافہ ہو کر 55 روپے کلو. دوم جو ہے سبزیاں میں جو قدرے کم قیمت کی ہوتی ہیں اس میں 55 روپے میں سرکاری ریٹ مقرر کیا, لیکن وہ شہر میں 70 سے 80 روپے کلو فروخت ہو رہا ہے. ہم سب سے زیادہ قیمت پیاز کی قیمت بہت زیادہ بڑھ چکی ہے, لیکن جس کی قیمت دوم جو ہے وہ 230 روپے مقرر کی گئی, لیکن وہ 300 روپے تک دکاندار شہریوں سے وصول کر رہے ہیں. تو شہریوں کو کہنا اس حوالے سے خاصے پریشانی دکھائی دیتے ہیں. ان کا کہنا ہے کہ مہنگائی نے تو پہلے ہی غریبوں کی جو ہے کمر توڑ کر رکھ دی تھی, اوپر سے گرام فروشی نے ان کی پریشانی میں مزید اضافہ کر دیا. تو اس حوالے سے حکومت اور ضلعی انتظامیہ کو مزید اقدامات کرنے کی ضرورت ہے. جی, رمضان المبارک کی آمد پر گجرانوالہ میں سستا ماڈل بازار لگا دیا گیا. بازار میں مارکیٹ کی نسبت 10 روپے کی سبسڈی دی جا رہی ہے.
इसी हवाले से मज़ीद जानेंगे अपने नुमाइंदे तैयब मुगल से। तैयब मुगल, अपडेट कीजिएगा गुजरांवाला में क्या सूरत हाल है? जी बिल्कुल, रमज़ानुल मुबारक करीब आते ही गुजरांवाला में सस्ता मॉडल बाजार जो है वो सजा दिया गया है, जहां पर शहरियों की बड़ी तादाद जो है वो यहां पर जो है वो अपनी अपनी खरीदारी कर रहे हैं। चूँकि आज इतवार है और शहरी बड़ी तादाद में जो है मॉडल बाजार का रुख कर रहे हैं और यहाँ पर जो है वो रमज़ानुल मुबारक की जो है वो खरीदारी कर रहे हैं। मैं इस वक्त सस्ता मॉडल बाजार पीपल्स कॉलोनी में मौजूद हूँ, जहाँ पर आप देख सकते हैं कि यहाँ पर सब्जी और फलों के जो स्टॉल है वो बड़ी तादाद में यहाँ पे लगाए गए हैं। अगर यहाँ रेट्स की बात की जाए तो यहाँ पर मटर जो है वो 110 रुपये में है, अदरक जो है वो 540 रुपये में, इस तरह लहसुन जो है वो 600 रुपये किलो है और जो करेला है वो तकरीबन 380 रुपये किलो है। इसी तरह रेट्स के मुताबिक जो है वो यहाँ पर चीज़ें फरोख्त हो रही है, जबकि इंतजामिया का कहना है कि ओपन मार्केट की निस्बत यहाँ पर जो रेट्स है वो जो है 10 से 20 रुपये जो है वो तमाम अशिया में है जो वो सब्सिडी दी जा रही है। अगर फलों की बात की जाए तो फलों के रेट्स भी इसी तरह है, जो सेब है वो 300 रुपये किलो है और जो केले हैं वो तकरीबन 170 रुपये दर्जन है और ये तमाम जो अशिया है वो सरकारी रेट से भी नीचे रेट पर जो है वो फरोख्त हो रही हैं। जबकि इंतजामिया का कहना है कि गुज़श्ता साल की निस्बत इस साल जो है वो सब्जी और फलों के जो स्टॉल हैं वो ज़्यादा तादाद में लगाए गए हैं ताकि जो शहरी हैं वो ज़्यादा से ज़्यादा यहाँ पर जो है वो रिलीफ हासिल कर सके। जबकि जो इंतजामिया की तरफ से यहाँ पर जो टीमें हैं वो भी तश्कील दी गई हैं जो मुख्तलिफ जो है वो यहाँ पर रेट चेक कर रही हैं और जो शहरी यहाँ पर ख़रीदारी कर रहे हैं उनसे भी बात कर रही है। जी ठीक है, बहुत शुक्रिया तैयब मुगल अपडेट करने के लिए।